भ्रष्टाचार अउ इंजीनियर मन के गलत मॉनिटरिंग ले विकास कार्य मनखे मन बर मुसीबत बन जाथे। एक दिन के बारिश ह पीडब्ल्यूडी के नाकामी ल उजागर कर दिए हे। दरअसल मस्तूरी म लाखों रुपया खर्चा करके पीडब्ल्यूडी कति ले नाली निर्माण कराए गए हे। इंजीनियर के लापरवाही ले नाली ल रोड के बराबर बनाए के बजाय रोड ले 2 फीट ऊपर बना दिए गए हे। बारिश के पानी बाहिर जाए के बजाय रोड म ही जाम होवत हे अउ सड़क म माड़ी भर पानी भरा गए हे, जेकर ले राहगीर जान ल जोखिम म डाल के रोड पार करे बर मजबूर हे। उहें, कई लोगन गाड़ी ले गिर के एकर कीमत चुकावत हे। मस्तूरी म पानी निकासी के बड़े समस्या कई साल ले बने रहिस, लेकिन जब नाली बनना शुरू होइस, त लोगन म एक उम्मीद जाग गइस। लेकिन पीडब्ल्यूडी के इंजीनियर अउ ठेकेदार ह इहां के लोगन के उम्मीद म पानी फेर दिहिस अउ रोड ले 2 फीट ऊपर अनोखा नाली के निर्माण कर दिहिस। लिहाजा अब लोगन ला पहिली ले भी ज्यादा परेशानी होवत हे, लेकिन विभागीय अधिकारी एमा कार्रवाई करे के बजाय उंकर कमजोरी छुपाए म लगे हे। मुख्यालय होए के बावजूद न ही इहां जनप्रतिनिधि ध्यान देवत हे अउ न ही अधिकारी। जब न्यूज़ 36 के रिपोर्टर ह जानकारी लेहे बर पीडब्ल्यूडी कार्यालय पहुंचिस, त कोनो भी जवाबदार उपस्थित नइ मिलिस। अउ जब पीडब्ल्यूडी के एसडीओ डीएल खूंटे ल फोन करे गइस, त फोन ही रिसीव नइ करिस। बनाए आप हैं। नाली बनाए हो तो नाली में पानी नहीं घुस जा रहा है, तो सिर्फ हम लोग को, जनता को परेशानी हो रहा है। क्या बना रहे हो नाली? सिर्फ जनता को भड़काने के लिए बनाए हो। सुविधा हो गया, ऐसे हो गए कि अभी मानी यहाँ घटना है हमारी रामनगर मोड़ में, इसको कोई नहीं देखभाल कर रहे हो। फिर उस टाइम में आएगा तो बोलेगा, नहीं, ये बात ऐसे है, ये बात ऐसे, क्योंकि सब यहाँ आकर कानून बढ़ा देगा। हैं, ये कानून नहीं चलेगा। क्या फायदा हुआ हमारे? हम तो मर गया, अब मरने पर तुम आ गए तो क्या फायदा हम लोग का? क्या नाम है आपका?